राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं एक होळी री पुराणी बात हुणाऊं, तो सा वीडियो पूरो देखजो, हमें मैं बात हरू करूं। एक सतजुग रे मांय हिरणाकुश नाम रो रागस हेतो। हिरणाकुश हो, और नो हेंगो ने ध्यान ईज है, वो सतजुग री आ बात है। तो हिरणाकुश कई के ब्रह्मा जी री तपस्या करी। ब्रह्मा जी री तपस्या करी जण ब्रह्मा जी परसन हे परान उण हिरणाकुश ने दर्शन दिया। दर्शन दिया जणो हिरणाकुश कई कह्यो के ब्रह्मा जी, मैं आपरी तपस्या करी हूँ ने मने कई करो के अमर हेवणो वरदान देवो। जण ब्रह्मा जी बोलिया के भाई, अमर हेवणो तो वरदान नी मिले। तो के नी कीकर मिले, मैं तपस्या करी हूँ। के नी, तपस्या करी हूँ, मैं परसन हूँ थार माथे, दूजो कीं थू मांग ले। तो वो हिरणाकुश आपरे हो समझन कई कियो के देखो, के मने एड़ो वरदान दो ब्रह्मा जी, के नो तो मरूं अस्तर हूँ, नो मरूं शस्त्र हूँ, और नो मरूं मिनखा हूँ, नो मरूं जानवर हूँ, नो तो मरूं घर रे मायने, नो मरूं घर हूँ बारे, नो मरूं भगवान हूँ, नो मरूं रागस हूँ, नो मरूं ऊपर, नो नीचे, नो तो मरूं धरती माथे, नो मरूं आसमान में, नो मरूं दिन में, नो मरूं रात में। हो समझन वो हिरणाकुश वरदान मांग लियो ब्रह्मा जी कने। वा सा ब्रह्मा जी राजी होयोड़ा हा, तपस्या हूँ ब्रह्मा जी वरदान दे दियो। हमें वो हिरणाकुश कई के हेंगो ने के मूं ईज भगवान हूँ, थे मने ईज पूजो। हमें वो उनी पूजा करे ने उने माने जिको ने तो छोड़ दे ने उने नी माने ने उनी पूजा नी करे जिको ने वो हीधा मारणा हरू कर दिया। यो करता करता सा वो ताइपो बेबो करियो, और थोड़ा दिन हिया ने उने हिरणाकुश रे बेटो जलमियो। बेटो जलमियो, बेटे रो नाम राखियो पेलाद। हमें के तो बेटो थोड़ो ई तो मोटो हियो, 6-7 बर रो हियो, 6-7 बर रो हियो ने हमें वे हेंग पूजा, सब दुनिया संसार उनी हिरणाकुश री पूजा करे, हिरणाकुश रो ही नाम लेवे। वो भगवान रो नाम किने लेवण दई नी। तो वो पेलाद कई के आपरे विष्णु भगवान री पूजा करे ने विष्णु भगवान रो ही नाम लेवे। हिरणाकुश ने ठा पड़ियो रे, ओ तो विष्णु भगवान री पूजा करे ने विष्णु भगवान रो ही नाम लेवे, मारो नाम तो वो लेवे ही नी। हमें सा वो पेलाद तो आपरे विष्णु भगवान री पूजा करे ने श्री हरि, श्री हरि वो तो बोले नाम भगवान रा, अर ने हिरणाकुश री पूजा वो नी करे, नो हिरणाकुश रो नाम ले। जणो इयां करता करता हिरणाकुश कह्यो के मारो बेटो ही मने नी पूजे ने मारो नाम नी लेवे, तो बारला कुण लेई? के हमें इनो तो कीं न कीं पेलाद रो करनो ईज पड़ी। उने हमझा दियो बिध बिध ऊं के भाई देख, विष्णु भगवान रो नाम छोड़ दे, अने थू थारे पिताजी रो नाम ले, हिरणाकुश रो, ने हिरणाकुश राजा रो, ने हिरणाकुश राजा री पूजा कर। वो तो आपरे हुणवाई नी करे, वो तो आपरे श्री हरि, श्री हरि, श्री हरि आपरे विष्णु भगवान री पूजा करे। तो हमें सा वो हिरणाकुश के ओ माने ही कोनी, तो हमें के इण पेलाद ने खत्म कर दो। तो एक बार कई करियो, पहाड़ रे मातो नीचो धक्को दियो, तो ही वो तो गिनर ही नी करे, वो तो आपरे श्री हरि, श्री हरि विष्णु भगवान रो नाम लेवे, ने विष्णु भगवान उनी सहायता कर दे। घणी मारणी कोशिश करी, हिलाड़ियो माथे पटकियो, समुंदर में पटकियो, वो तो मरे ही नी। उनी विष्णु भगवान रिक्षा करे, अर वो तो उण जागा वो आन ऊबो, वो मारण आवे न वो तो आन ऊबो। यूं करतो करतो हिरणाकुश एकदम सदमो बेगो। वो हमें रात दिन होश रे में वो विचार में ही बैठो रेवे। जणो एक दिन कई हियो, यूं करतो करतो हिरणाकुश री बहन होलिका, होलिका आई। होलिका आई के भैया, के हाँ, के थे विचार में बैठा हो रात दिन, इण पेलाद रो विचार है थोरे मन में, तो मारी बात मानो, एक मैं कहूँ ज्यों करो। तो के हाँ बहन बोल। तो के यूं करो के मारे कने है शिवजी रे वरदान री दियोड़ी चादर, तो वा चादर है नी, तो उण माथे मैं अग्नि में बैठ जाऊं तो ही वा चादर है जको मारे ओढ़ियोड़ी होय जण मारे अग्नि कई नी कर सके, अग्नि में मैं जळूंला ही नी। जको वा चादर मैं तो ओढ़न बैठ जाऊं, तो मैं तो अग्नि में जळूंला कोनी, अन ओ पेलाद है जको बळन भस्म हो जाई। तो के हाँ, ओ काम सही है। वा हमें वो बेन भाई एड़ी रसी, एड़ी रसना रस परी, अन वा बेन हमें आपरे सादर ओढ़ न पेलाद ने खोळे में लेन अग्नि रे मोय बैठ गई। अग्नि में बैठी न हमें अग्नि जळे न वो तो पेलाद आपरे श्री हरि, श्री हरि, श्री हरि भगवान रो नाम लेवे। और वा झाड़ो झाड़ मची ने विष्णु भगवान करी सहायता जको वा सादर होलिका रे माथे हूँ आगी है ने पेलाद रे माथे आईगी। तो पेलाद तो सादर हूँ बस गो, अन होलिका बळ ने भस्म होगी। वा सा पेलाद बारे आई गो उण अग्नि में, अन होली बळगी। इण वास्ते ओपे होली मंगळावो नी, जणो देखो सा वो पीछे पेलाद देवे, उने एक जणो बारे काढ परो न उने बळण दे कोनी, उने लेन एक जणो दौड़े होली रे ओळी दोळी ने, एक जणो लारे दौड़े जको माथे पग दे ने रोके। तो सा वो पेलाद बार आयो ने, हमें हिरण्याकुश एकदम री रे मो हे परो न कहे के थारो श्री हरि, श्री हरि हमें केड़ोक आवे देखो नी, उने पेलाद ने ले जान थंबे रे बोंध दियो। जणो पेलाद ने कहे के हमें थारो कटे श्री हरि, कटे थारो भगवान, बुलाव थारे भगवान ने। तो पेलाद कह्यो के मारो तो भगवान रूम रूम में है, हर जगह मारो भगवान है, इण थंबे में ही मारो भगवान है। के वो हिरण्याकुश रागस री खा परी ने मुक्को ठोक्यो थंबे रे, के थंबे में वे नरसिंह भगवान निकलिया। वे विष्णु भगवान नरसिंह रो रूप करन, मुंडो शेर रो, सिंह रो, अर शरीर इंसान रो। नरसिंह भगवान निकलिया, उण रूप रे मोय, बकराल रूप रे मोय निकल परा ने उने हिरण्याकुश ने पकड़ियो। हिरण्याकुश ने पकड़ अर बगेने रे बीचे यूं पग रे माथे ही अध राख परो अने यूं सीनो सीड़ियो नको। नो अस्त्र मारियो, नो शस्त्र, यूं सीनो फाड़ अने उण रागस ने मारियो। उने नरसिंह भगवान कई करियो के नो तो घर रे बारे मारियो, नो मोय मारियो, और नो दिन में, नो रात में। वो दिन रात रो, दिन बदिया री टेम रे मोय, उण टेम में बगेने रे बीचे राख परो ने अधर राख पग माथे ने उणो सीनो फाड़ियो, नकऊं, नकऊं सीरियो उने। जणो पछे वा विष्णु भगवान उने पेलाद ने दर्शन दिया, अर ने उने रागस रो नाश करियो, अन उने पेलाद ने दर्शन दिया। भाई देखो, भक्ति करे नी तो भगवान रूम रूम में है। भक्ति रे लारे ही छे भगवान। भक्ति करो नी तो भगवान रूम रूम में है। भक्ति करो साचे मनूं तो भगवान ने आवणो ही पड़े। तो सा आ मारे होली री कथा हमें पूरी हुई। और आप कोई मारे चैनल माथे नवा हो तो जुड़जो, घंटी वालो बटन दबाईजो। धन्यवाद।